आरती के बाद टाका हुआ कटैले पूछे डॉक्टर की क्या ठीक है? ठीक है अभी बोले कि बहुत बढ़िया डॉक्टर साहब, बहुत बढ़िया। बाकी एगो काम होइल बा, का पेशाब करत तारी नु हां त टंगरियो उठ जाता है। अपनी चुटकुला प्रेम प्यार वाला गीत गौनी अभियंता जी। है प्रेम प्यार कोनो खराब ना है, ना हो ई ना रहिते तो दुनिया ना बनी था ना हो तन कम छे देबो। है कम छी प्रेम प्यार ना रहित तो दुनिया ना बनी था। ना अकेले ना कोइले, के ना कोई कोर्ट मैरिज कइले, कइले कोई रोड मैरिज कइले, कइले कोई लव मैरिज कइले, कइले कइले के ना कोर्ट मैरिज के कइले। के भगवान राम राम जज के सामने धनुष तोड़ के सीधा से शादी के लिए कोर्ट मैरिज है। हां लव मैरिज के कइले, के रोड मैरिज के भगवान कृष्ण हां रुक्मिणी रोड में जात रही पूजा करे काली जी के। हां अब भगवान कृष्ण कहलिए रोड में से हाथ धके रथ तो बैठले चल चल जा, चल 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 देख ले देख ले केकर माई दूध पियोले बा। रोड मैरिज है। लव मैरिज के कई के हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत हां शकुंतला संग फुलवारी में इलू इलू को ले ले। हां ए महाराज है ये लुलु का होला बताई नहीं का हम ना बताए का होला, कोई दी ठीक बा अपना माई से पूछ लिया जा। जा ये सुने ना माई काल से पूछ के इलू इलू कइले ते एगो लइका के जन्म भइल। भाई उ लइका के नाम पड़ल भरत, भारत आ वही भरत के नाम पे देश के नाम पड़ल बा भारत। भारत भारत ना मिलू इलू कइले से भइल। हां उ लोग प्यार कइले रोड मैरिज कोर्ट मैरिज लव मैरिज इतिहास बनल। बनल आज के लइका नौजवान भाई बोल इतिहास ना बनी ना ना। आज तो लड़की पता लगाव तार से कि के धनी के बेटा है, हां प्यार तो ओकर फोन ले ले तारी से आ वीडियो कॉल पर लगा तार से बतिया। है लइकवा पूछे त कि खइलू हो, कहतर कि तू ना खाले त हमरे को त ना घोटाल ऐसा प्यार चले लगा। है रे अरे पैसा तीरे के प्रथम सूत्र लड़की के देखी क्या है है। अरे हटनो ए जान ए जान तनी मोबाइल में रिचार्ज करा दीजिए ना। लो पहला फॉर्म मोबाइल में रिचार्ज कइले तो नस धलेलस, हां सारा पैसा खींच ली आ लांगा हो जाइबा तब बोलल बन कर यही प्यार रह गइल बा। आई है एक डार्लिंग डार्लिंग एक डार्लांग डरलांग दोनों प्यार में पागल हो गए थे। अच्छा पूजा जिएंगे साथ सुदर्शन मरेंगे साथ। सुदर्शन दोनों प्यार की क्रिया खाए थे। हां आ लड़का जब लांगा हो गए बोलल बंद कर दिले। 3 दिन बाद पहले भइल त लड़का एगो दोसर के संगतिया के फोन लेके लगा के भेजले बे। चलिए फोन लगाइए जल्दी बाबू फोन लगाइए तो बोल देगी बोलिएगा रह जा बड़ा दिक्कत बुझा तरह के दिल के दौरा पड़ जाई हमरा। देख ली नौजवान भाई आज के प्यार कैसन होला। 96 676 76 99 978 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना उठाओ उठ गई हेलो हेलो क्या बोला तारा? अरे हम बोलते नहीं पूजा सुन ना बोला एगो बात सुन ले पहले। का सुन ले बाड़ो 3 दिन बाद कहला भाई तारा के देखे के मन करता है। ए गरिया आधी रात की हो यो जरूर हम नहीं बे दादा चुरैल रहेले एगो सुन तू अपन दलानी में जन खिड़की बान हां खिड़की में से हां भाग के आ ओढ़नी से मुंह बान के हम देखे। अच्छा ठीक बया लइका लेके दोनों गल रह जाओ बाकी का करी हम देख ले लोग पूजा देह में हल्दी
हमर बियाह होखे वाला बा। अच्छा आदमी अरे साली तूने प्यार की कसमें खाई थी, अंडा पीने वाली। तूने लिंग धर की कसमें खाई थी। अच्छा के कर। शंकर भगवान के अच्छा जिएंगे साथ साथ मरेंगे साथ साथ। तू क्या कर डाली? मैंने क्या गलती किया था? आग सूरज में होता है, अरे आग सूरज में होता है, जलना जमीन को पड़ती है। साली निगाहें कत्ल करती है, तड़पना दिल को पड़ती है। अपने बलमुआ के घर जाते रहे जब